भाटा। हाँ आलू। आज खुशखबरी हे। काहे के खुशखबरी बे? आज हमन के पढ़ाए बर नवा गुरुजी आए वाला हे। अच्छा, सही का? हाँ यार, मोर पेंट कसम। चुप, एदे आ गिस। Good morning sir. हाँ, good morning, good morning, good morning. अबे वो बैठा है, वो कौन है? भाटा हे गुरुजी। अबे जो बैठा है वो। भाटा केहेंव ना गुरुजी। अबे तेरा नाम क्या है? भाटा हे। तभे न केहेंव गुरुजी, भाटा हे। और तुम्हारा नाम? मोर नाव आलू हे गुरुजी। कैसा तुम लोगों का नाम है? किसी का नाम भाटा तो किसी का नाम आलू है। हो गया, ठीक है, बैठो, बैठो। तो मैं आप लोगों को आज नहीं पढ़ा पाऊंगा क्योंकि मैं आज ही आया हूँ। काबर गुरुजी? क्या है ना, मेरे को थोड़ा सा लिखा पढ़ी करना है, इसलिए मैं आप लोगों को नहीं पढ़ाऊंगा। ठीक है गुरुजी। अबे, एती सुन। का हे? तैं तो कहत रहेस कि नवा गुरुजी आए वाला हे यार, एहा तो बुढ़ा गिस हे। अबे, नवा गुरुजी आए हे के मतलब ये हे कि हमन ला पढ़ाए बर नवा गुरुजी हा ज्वाइन करिस हे। इही ला मैं तोला बतात रहे हूँ ना कि नवा गुरुजी आने वाला हे। ताले ते एकर उम्र ला मैं थोड़ी कहत रहे हूँ। अच्छा।